मैं न्यू कहूँ हूँ, मेरे ने रोकण की कोई जरूरत ना है, तो मैं जाऊंगी, कती भी ना डटूं, और बतेरे दिन हो लिए। मेरी बात सुन ले, तमाशा दिखाने की जरूरत कोनी है यार। क्या तमाशा? नू बता दे मने, तन्ने मेरे ती कुछ नहीं कही, तेरी माँ रांड कसर छोड़ा है के? नू कहा करे, या बोल के तो गधे बिठा दे, अर या बोल के तो बिठा दे घोड़ा पे। मैं तो ना गधे पे बैठूं ना घोड़े पे बैठूं, अपने घरां जाऊंगी, वो भी बस में बैठ के ने। तो ये बैग पकड़ा उरा ने। बैग छोड़ दे मेरा, बताऊं हूँ, गोली मार दूंगी। एक बात बताऊं, सुन मेरी बात। बुढ़ापा में दिमाग खराब होए जाया करे है, अपना में भी ये दिन आने हैं, बहू बेटे अपना भी आने हैं, ठीक सै? ठीक है, ले छोड़। तो यार देख, खामखाई का जूत ना बजाओ। खामखाई का जूत के बजाऊं हूँ, रोज का काम हो गया उसका तो, सारी बातां पे खड़ा करा हुआ। बता मेरी क्या गलती है इनमें? एक भांडे तो ना मांजे होंगे, के रात होगी के, ये मांजती हूँ उठ के ने। तो फिर मन्ने माँ ती कह दी, माँ चुप हो रही है, तू दंगा लड़ने लग रही है। चुप हो रही है? सारी भाइयां की गाल देकर, मेरी माँ ना रोके, मेरे भाइयां ना रोके, मेरे बाप ना रोके ना, वा चुप होगी ना? मेरी सौक लागे, मैं की इतनी सुनूंगी। तो फिर माँ रोए तो के मर गए यार, वो किमें हो गया उनका? अरे, मैं रोऊं के तुमने? देख, तू मान्या कर यार, देख। एक तो वो मन्ने रांडी रांड पुकारा, रांड कौन होया करे? जी का छोरा मर जा, तन्ने मारे है वा बीज मरने, मन्ने कोना मारदी, छोड़ दे। तो तू ही मेरी जमा ए मट्टी पलीत करवाने लग रही। मैं बैग छोड़ के चली जाऊंगी, मैं इनको हांडा ना फिर पाछे पाछे पूछना ठाए। कित्ते कोन जाना यार, ले तो तेरे पाँव पकड़ लूंगा। चल, मन्ने ना पकड़वाने पाँव, पाँव पकड़ तेरी माँ के। मन्ने ब्याह कर ल्याए जब तो थारी ऐड जीभ लिकड़ रही थी, मेरा काम कोन चाले रै, इतनी सुथरी बहू है, इतनी बढ़िया बहू, इतनी कमेरी बहू है। इब जब मैं 5 मिनट काम में लेट हो जाऊं ना, जब उसका नू हो जा, छाती में तै बाल बाहर आण ना हो जा, हाय मेरा काम ना करया, हाय मेरा काम ना करया। आजा। कोनी आती। तो मेरी बात सुन ले, देख। हाँ, सुना दे बात। आखिर बार कहने ला रहा हूँ तेरे ती। अच्छा, फिर? जे अगर नू पाँ ठा के जाओगी नी, तो तेरी माँ और तेरा बाप और थारे सात गाम कट्ठे हो जाओ, लेने नहीं आऊंगा, पहला बताऊं। मत लेण आइए, इब सिर कोना बैठी मैं थारे, ठीक सै? नू गाला तला रह के ने, नू बाता तला रह के बढ़िया, मैं जाके मर जाऊं किसे कुएं झेरे में। मैं उनको मैं घरा भी कोनी जाऊं, इब जाके नहीं कूदूंगी। और लेटर लिख के जाऊंगी तेरे और तेरी माँ के नाम, जेल में पाँ पीटोगे, चक्की पीसोगे। मन्ने तेरे ती किमें कहा के आज तक है? यार, मैं तो तेरे कानी बोल पड़ूं तो माँ नू कह दे तू इसका गुलाम हो गया, और जब माँ की थोड़ी बहुत मेर ले लूं तो तू मेरे ती गाल बकण लग जा कि तू माँ का गुलाम हो रहा है। अरे मन्ने तो जी लेने दो, मत ना मैं तुम्हारो चाल करना है। मर तेरी नहीं, मर तो मेरी आ रही है थारे घर के बीच में। मैं क्या मैं कर दूं ना, थारे गांव के पड़ोसियां के सबके कान नू खड़े हो जाए, हाँ फलाने की बहू इतनी तेज बोले है, उसने आज यो काम कर दिया, आज वह इस बात पे लड़े है। पर तेरी माँ जब बोलेगी ना, जब मजाल कोई देख ले, कोई सुन ले। इब तन्ने भी गाल बक ली ना। हो गया वा ठंडा गुस्सा तेरा? गाल बक ली, पर उससे तो ना बकी है ना, उसके शामी तो नहीं बोली होगी, तेरे तै कहण लग रही हूँ। इब एक बीर अपने आदमी आगे भड़ास नहीं काढेगी, तो और मैं कित जाकर रोऊं, किसने के कहूँ मैं? चल तू मेरे चसर में लठ मार ली, घर कानी हो ले। कोनी जाऊं, कत्ती भी कोनी जाऊं। अरे यार हद होगी, हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, इब ना कर कढ़वाओगी के? चाल घर ने। आज बताऊं हूँ, कत्ती आखिरी मौका दूं हूँ, अर ना तो आज के बाद वाए रहेगी इस घर में, अर क्या मैं रहूंगी, कत्ती भी नहीं सुनूंगी कोई बात। जब माँ तेरे ती किमें कहवे ना, एक कान में सुन, दूसरा में काढ दे यार, घर बसाना आपां ने। फिर तू वाए बात करन लग गया, फिर जाऊं क्या ही फिर मैं? समझण आला की मर होया करे है, ठीक सै। सारे एक से हो जाओगे तो कुकर काम चलेगा? हमेशा मेरी ये गलती। क्या खातर आगी बाड़े? चली जांदी। घर तै बाहर तो पैर काढ ए दिया था। डट जा माँ। दिखाण लाग रही सै? आ, क्या कहने करी, डट जा ने। तो के करूं फिर? जाण दे इसने। उड़े जावेगी ना जब करेगी काम भाई भाभियां का आगे, जब इसने बेरा पटेगा। काम तो मैं आड़े भी करूं, टिका ले अपनी माँ ने भी। काम करे सै, बेरा पाट जाएगा, तले टूक और ऊपर आंसू। समझ में आई बात? डट जाओ। मैं न्यू कहूँ, या जाके नोड़ा थाना में बड़गी नी, अर एफआईआर कटवाई दी, मेरा पाछा छोड़ेंगे वहाँ थाना वाले, तेरा किमे कोन बिगड़े माँ। या थाने में जब जाएगी ने, जब मैं इसे चालण जोगे छोड़ूंगी, इसके गट्टे ने छांगूंगी मैं। मान जा माँ, इस बात ने उरे कुरे खत्म कर दे, के थारी पुरानी दुश्मनाई है इसकी गेल्या। याद कर उस दिन ना माँ, जिस टाइम पे आप पहली बार इस घर में आई थी, सारा कुणबा में तू ए लाडू बांटती हांडा थी, मेरी बहू सब ते न्यारी, मेरी बहू सब ते न्यारी। फिर मन्ने नू ना बेरा था, सब ते न्यारी नू आवेगी। अब आला, अरे बेरा पटे बेटा, वा कोनी बोल रही, तू बोल रहा है इसके भीतर। अरे कुत्ते, किते तो शर्मा जा, मैं तेरी माँ सूं। मैं तो कुत्ता बनेगा बे माँ, मर आगी मेरी तो। तो मर आगी तो मन्ने मारेगा के? जाके अपनी बन्नो ने समझा दे, मेरे आगे जो जबान पाड़ दी ने तो जीभ ने काट दूंगी। नू ताना से तो काम चल जाएगा? हाँ, चल जाएगा। इसने तो मैं आगो होके चलण कोन दूं। और काल की जांदी जीभ चली जाओ। फिर ब्याह करवाना के जरूरी था, रांडा रख लेंदी मन्ने। यो लफड़ा है कोन माचर लाग रही, खामखा खेडू करना कन। चल, चाय पानी पिया दूंगा तने। बेटा, ये फोन ना धरते। क्या हो गया बाबू? सब दिन तू लीक सी मारे जा है फोन में। भाई, म्हारा भी फोन सै, पर हम तो उसने 24 घंटे कान के कोने लाई रखते। कदे हाथ हम के देखे है इसमें, फोड़ लेंदी जाने। बाबू, थारा फोन का दायरा है, अर आधी बार काम आए जा इसके ऊपर, अर आधी बार मनोरंजन खातर चला ल्यां। फिर काम तै याद आई भाई, तू काम पर कोन्या गया आज? बाबू, आज की छुट्टी है, अर छुट्टी आले दिन ऑफिस बंद रहा करे, किसके जाके बड़ जाऊं? ठीक है भाई, आज तो एतवार है। असल में बेटा, हमने के बेरा, खेत क्यार में जावां हां, काम धंधा म्हारे जरूर सै कोन्या, मेरे याद कोन्या रहते कद एतवार कद सोमवार सै। हाँ, ये बताओ, के काम की बात थी? भाई, काम की बात या थी कि देख, तू कमावे भी है। भाई, तेरी उम्र भी हो रही है ठीक ठाक, और तेरे काका ने देख रखा भाई कोई रिश्ता, तो मैं ले लूं? बाबू, ये घर का बेरा कोनी, चिड़ियाघर बन रहा है। सुबह कह के शुरू हो है अर शाम तक बंद भी ना होती। अर मेरे भाई का हाल देख्या है, कदे माँ का आगे हाथ जोड़े, कदे मेरी भाभी का आगे हाथ जोड़े, नू चाल रहे हैं। अर मैं नू बंध के ना रहना चाहूँ। भाई, तू ये बात इब नू करण लाग रहा है, अक इब तेरी उम्र सै, जै लिकड़ गए ना 2-4 साल, फिर उसके पाछे तेरे कागज दब लेंगे, फिर कोई तेरी जात नहीं बूझेगा। एक टाइम होया करे भाई रिश्ते की भी, वो टाइम आ रहा है, नाड़ मोड़ ले, मैं बात कर आऊंगा। बाबू, गलियां में ना हांड रहा, नौकरी करण लाग रहा हूँ, अर नौकरी आला आधी रात ने ब्याह कर ले। भाई, वा बात तेरी ठीक सै, पर कत्ती तू अपनी भाभी ने नू कहे जागा, प्रेस करिए, टिप्पण बांधिए। भाई, तेरा काम तेरी घरआली करेगी, जा तै कहूँ सूं, अपना भर्ता करवा ले। मेरी सलाह तो सै नहीं, और बाकी थम देख ल्यो। भाई, तेरी सलाह फिर कद बनेगी? मेरे मरे पाछे? बात सुन ले ध्यान तै, कान खोल के। मैं मर गया हूँ ना, आजकल कोई किसे की भी गारंटी नहीं लेंदा। कौन लेगा तेरी साईं-दाईं भरेगा, कौन सही सा? तो बाबू, मैं कौन सा बैली सूं, गलियां पड़ता हांडूं सूं, दारू पीऊँ ना, बीड़ी पीऊँ ना, और कुछ करूँ ना, और नौकरी हूँ लाग रहा हूँ, बता। तो फिर और ब्याह कराउण खातर इसते फालतू और के चाहिए? सारी बात तो सै, तन्ने अपने मुंह ते गिणवा दी। बेटा, फिर यो टाइम आ रहा है, अर तो करवा ले इस रिश्ते ने। भाई, मन्ने तो कम ते कम मेरी जिम्मेदारियां ते मुक्त करा। तू रह रहा सै, मेरे दिमाग में न्यू घूमे जा सै, भाई, मेरे कदे किमे हो गया, मेरी तो आदत फालतू जा ली भाई, थोड़ी रह रही है। जा तै कहूँ सूं, मेरी बात मान जा। बाबू, इब नौकरी लग गया हूँ, 1-1.5 साल कई तरह चैन की सांस ले लेण दे, खुल के जी लेण दे, मन्ने बेरा पाट लेण दे कि जिंदगी के हो सै, खुल के कां तरां खाया जा है, अर आगे तो बणना सै। हाँ भाई, मन्ने नू बता दे राज तू एक बार, ये खुल के क्यूकर तो जिया जाया करे, खुल के क्यूकर सांस ले जाया करे? मन्ने एक बार या बात तू खोल के बता देगा, तू कह के चाहो सै? मैं बताऊं, देख, ऑफिस का टाइम पे उठ गया तो उठ गया। हेलो, राम राम माँ। हाँ, मैं तो कति ठीक सूं। और ए माँ, छोरी देखी है राज खातर। ना, ना, घणी पढ़ी लिखी ना टोहूँ, ना तो हवाला बन जेगी वा। तने बेरा कोनी। और माँ, तने एक बात बताऊं के? देख, इसी सुथरी बहू ल्याऊंगी पटाके सी कती। जब पहला डंगा आ रहा है ना, उसा कोनी ल्याऊं। हाँ, तने तो बेरा ही सै। मैं क्यां नै मुंह लागूं थी, पर एक बात बताऊं माँ, छोटी बहू नै आते कती दाब कर राखूंगी। बोल तो के जागी वा आगे, जीभ नै काट ल्यूं। हाँ, सही बात सै। ना, वा लंका जिसी कोन्या, ठीक सै वा तो। हाँ, हाँ, और छोड़ ना माँ इन बातां नै, तू बता, तै ठीक सै नै? देख, अपनी तबीयत पाणी का ध्यान रख्या कर, और मेरी भाभी तै काम करांदी रह्या कर तू। हाँ, अर मेरी चिंता ना करिए माँ, ठीक सै। अर तू मन्नै माँ एक बात बता, कै घंटे हो लिए आड़े तै चक्कर काटण लाग रही सै, बात तो के किसे तै कर लेण देवेगी तू मन्नै? मन्नै के कर दिया माँ? इब काम तो करूँ ही हूँ, याड़े का काम है तो आड़े करूँगी, भीतर जा क्यूकर जड़ूं? भीतर जाके बैठ गई, फिर तू नू कहण लाग जागी, अक बाहर काम नहीं करती, भीतर मूरत बन के खड़ी रहे है। जो ये तेरी एक हाथ लंबी जबान सै ना, इसनै आड़े काट ले, समझ गई? अर रसोई का काम कर लिया, रोटी पो ली? कर दिया सारा काम, रोटी तै तू नू कह थी जब मैं खाऊं जब पोइए। फिर तन्नै बेरा कोनी के टाइम हो रहा सै? जाकर रोटी पो ले, तो देही नै तोड़ दूंगी, देख ले। कोई आगी ना लुगाई, यो भूंडा लागेगा, यो संभर जाऊं फिर पो लूंगी। फिर या बात सवेरे देख्या कर उठ कर तू, के घर संभलना के ना संभलना। 10 बजे तू उठे सै, के बात, काम ना है के तेरे को और कुछ? 5 बज गए, 1 मिनट भी ना होण देती। ठीक सै, 5 बजे चिंगाड़ मारण लाग जाए तू। ओ रुक जा देवी, तू जाके रोट पो ले जा। भूख लाग रही सै करड़ी। तू काढ दे फिर यो झाड़ू। चली जा ने। भाभी। हाँ देवर। कित जाओ है? थारे ही घर ने जाऊं थी। के करने? तेरी माँ ने न्योंदा दे के आऊंगी। वो कल लेके आवेंगे ना राज की बहू ने, गोद में लेके आवेंगे। ले काकी ने तो सारी बातां का बेरा ही है, जाती बुलावा देने जाऊं थी। अर कल उसने लेके आवेंगे ना तो आगे खड़ी पा जाएगी। के बात भाभी, मन्ने जमा ही भूल गई के तैं? राज का ब्याह करा दिया तन्ने, मेरे खातर भी देख ले कोई टींगरी, किते गातड़ा बासड़ा लागे जार तो। तेरा भी नंबर पड़ेगा, पहला बड़ले ने तो ब्याह द्यां। अर तन्ने तो भी पटा रखी होगी कोई सी छोरी, तू तो लियाइए अपनी पसंद की ने। किसी बात करे भाभी, मेरी कड़े ना मन्ने पटाणी आंदी, ना मन्ने किमे और करणा आंदा। मैं थारे बरगियां ने देख के राजी हो ल्यूं हूँ। आहो, ओहो। मैं तन्ने दाऊं तरियां जाणू हूँ, ओड़क सा मेरे आगे होया है तू। घणी बातां ने गोल गोल ना घुमाया कर। न्यू बता, तेरी माँ घर ने है? देख भाभी, फेर पलट गई ना बात ने। ये बीच में मेरी माँ कित आएगी? मन्ने लागे है भाभी, एक दिन तो मन्ने नुए पलटा देगी, ब्याह मेरा कराओ नी। ब्याह भी हो जाएगा टाइम गेला, डट जा। किमे खा पी लिया कर, इस गात ने बना ले। भाभी, मानू को मन्ने खाण पीण की जरूरत है कोनी, तो एक बार मेरा ब्याह करा दे, मैं नू जाऊंगा उसकी ढाले, रावण की ढाले। कह दिए तू काकी ने, मैं तो जाऊं ही, मन्ने वार हो और घरां में। कहना के है, नू तो बता दे दूं। नू कह दिए, एक मेरी भाभी आई थी, वा तन्ने बुलावे थी कल। हाँ, या कह दूंगा, लेकिन या नहीं कह जाएगी, राज का रिश्ता करके आए थे, उड़ै जाएंगे, या बात मेरे पर कही है कौन सा भाभी? उसने सारा बेरा है, तन्ने कहने की जरूरत कोना। जा। ये बेरा था तो मेरे धोरै क्यों आई थी? किमे बात सै भाभी, मैं समझ गया। मैं तो काकी धोरै आई थी, जाए रोए, तू बीच में फेट गया मन्ने। ठीक सै भाभी, मैं भी नीने चालूं, चल। कर ले काम जल्दी जल्दी। राज, आगे बेटा। खुश रह। हाँ रे, घणी ए वार करी आया, बखत तक क्या तो कोन चाल्या? माँ, मेरी साली ने उठण ना दिया। तो माँ, ससुराल में जा रहा था, टाइम तो लाग ए है, बैठ गया होगा रिश्तेदारी में। अच्छी बात सै, तन्ने बेरा सै, हमने के बेरा सै किमे। जा, चाय बना दे इनके खातर। आजा, भीतर बैठ जाइए, मेरे धोरै बता दिए मौसी का क्या हाल चाल है, इतने मैं चाय बना लूंगी। कई दिन में आई है ना, मेरा भी जी ना लगेगा। ठीक हो गया, आ गया तो चल बैठ जा। और बता भाई, सब किमे ठीक ठाक था ना उड़ै? हाँ, ठीक ठाक था माँ, मन्ने थोड़ी शर्म सी आवे थी। तो शर्म तो आवेगी, पहली बार तो ब्याह गया सै, कौन सा दो चार परथे करवा लिए तन्ने? बात तो थारी सही है। अरे भाई देख, कहंदी तो मैं भूंडी लागूंगी तन्ने भी, पर तन्ने एक बात समझाऊं मैं। के? इस बड़ली बहू तै ना छोटी बहू ने दूर राखिए। क्यों माँ? क्योंकि घणी चल्ला सै वा। मैं उन्ने कहूँ, अपने रंग में रंग देगी कती। माँ, क्यों भाभी गैल दाबी जाया कर तू हमेशा? एक काम कर, बाहर ते ईंट लिया और मेरा भोबरा खोल दे तू। इब या बात कड़े तै आगी माँ, तू भी बात बात के ऊपर फुंगर जा। फुंगरदी कोन्या, समझाऊं सूं तन्ने, जिस तरियां आवाज होले ठा ठा बाजे है ना, या ही बाजेगी नुए। माँ, जब भाभी की जिसकी गैल दाबेगी, तो धोले ते ही बिठाओगी। तेरी किमे घणी जबान ना चल रहा भाई, थमने कोन दिखदा घर में के होण लाग रहा, के ना होण लाग रहा? सब किमे दिखे माँ, घर में हम भी रहां हाँ। भाभी सारा घर का काम करी जाए और फिर भी तू सुनाई जावे। काम में वा करे सै, पर ओले, 16 तो एक भी ना करती। तन्ने बेरा सै, थारा आण ते पहले ने 1 घंटा पूरा हो लिया, ये झाड़ू झाड़ू में खो दिया। एक बार निंगै ने देखिए, सारा डंगा नुक्का नू पड़्या सै। तो कट्ठा कर रख्या माँ, आंगन कोड बड्डा है, कितना टाइम लागे तन्ने बेरा है? अन टाइलां में रेत लच करे जा है। एक बार ध्यान ते देख, तो उड़े पड़्या, आड़े पड़्या, आड़े पड़्या। अरे संगवा देवे तो के चला जावे? बाहर तो दो लुगाई आवे, थमने नू कहोगी, देख के बढ़िया बहू आ रही सै घर में। तो ब्याह का सामान सै, खिंडर रहा था माँ, हो जाएगा ठीक, मैं फूक दूंगा, आग लगा दूंगा उनके। घर में आग लगा दे ढूंढ में, जा। माँ, अड़ंगा की बात होई सै। अड़ंगा की बात होई सै, तन्ने सब कुछ अड़ंगा दिखा सै। तन्ने बेरा सै आधा सामान इसमें काम का सै। आड़े ते खड़े हो ले जा, माथा ना पकड़े। बेरा सै मन्ने। थारे ते बात करी ना करी बराबर सै। थमने किम्मे कह ल्यो, माँ भूंडी लागणी सै। माँ ने दे दो तम फांसी। ना ना जीजी, या बिंदी ना लगाओ, या तो बड्डी है, मन्ने तार का हाथ पे लगा रखी थी। कित बड्डी है, इस सूट के मैच की बिंदी है, देख के सुथरी लागे है। तो फिर तू तो खामखाई में छोटी सी बिंदी लाए हांडे है। फिर मेरे मुंह पै अच्छी तो कोनी लागती, वा ब्याह में लगाई थी ना, वा भी बहुत भुंडी लागे थी। हे बावली, अपना आपा सब नै नू लाग्या ए करे अक मैं इस चीज में अजीब लाग रही हूँ, मैं उस चीज में अजीब लाग रही हूँ, पर तू बहुत सुथरी लागे थी ब्याह में। अच्छा। बाकी मेरी सारी फ्रेंड भी नुए कहवे थी। अर मन्ने तो ना लागता भी कोनी अक मैं इस घर में ब्याही हूँ, मन्ने तो भाण ते ही बढ़ के जेठानी मिलगी। तो मन्ने कदे तेरे ते महसूस होण दिया कि तू इस घर में इब्बे इब आई है? बाकी एक बात पूछूं जीजी? पूछ ले। माँ सारी हाण थारे तै नू क्यां तै बोल्या करे, कदे सीधे मुंह ना बोलती। इब देखियो, ब्याह आले दिन भी माँ आई थी, जब भी थारे पे चिल्ला के पड़ी, इतने सारे मेहमानां के आगे। ए लाडो, माँ की तो आदत खराब हो रही है, अर मन्ने तो हो ली, सच्ची बताऊं, इब आदत, तू भी आदत गेर लिए। या नुए बोलती रहा करे, इसके आगे बोलना तो भैंस के आगे बीन बजाना बरोबर है। और तो चाहे जीजी कुछ कह लो, पर इन बातां की हाँ ना भरी जा, मेरे तै तो ना सुनी जा खामखाई, जुकर माँ चिल्लाए जावे। ए सुनी तो मेरे तै भी ना जाया करती। शुरू शुरू में आई ना, मैं भी तेरे की तरियां नादान बुद्धि थी, नू कहा करती, मेरे तै कुछ कह देगी तो मैं नू कह दूंगी, नू कह दूंगी। पाछे नू आदत पड़गी। अर इब देख, चुपचाप सुन ल्यूं सारी बात, भूंडा लागे तो भीतर आकर रो ल्यूं हूँ, इस आगे तो कुछ कह नहीं पाती। तो जीजी, इब थमने रोण की जरूरत कोनी, इब मैं आ गई ना, मैं समझा दूंगी माँ ने। ए बावली, तू बोलण की हिम्मत मत ना कर लिए, ना खामखा तेरी और गैल पड़ जागी। मैं तो कम तै कम मेरी माँ आगे तो रो ल्यूं हूँ फोन करके। तेरे तो माँ बाप भी कोनी, तेरे तो लाडो मैं ही हूँ जो हूँ। तो फिर मैं ऐसा काम मैं कोनी करूँ जो आपां ने रोना पड़े। मैं तो माँ ने ढंग ते समझाऊंगी, अर मानने की तो मान जागी, पर इन बातां की आदत मेरे तै तो गेरी कोनी जावे। इब देखियो, बेशक मेरे माँ बाप ना हो, पर मेरे मामा मामी ने मैं बहुत प्यार ते राखी हूँ, कदे मेरे ते उल्टे भी कोनी बोले। या इसी समझाई समझा कोन्या, 4 साल हो लिए मन्ने इस घर में, आज से समझनी होती तो समझ लेती। मैं तो चुपचाप आगा आगा काम करे जाऊं हूँ, अर काम करते करते भी गाल सुनूं। देख ले ना मेरी किस्मत। अच्छा ठीक सै, इब मेरे तै बता दो के के काम करना है, सारा काम मैं खुद ही कर लूंगी। अर मन्ने रसोई में समझा दो कित के के धरया, इब थमने दुखी होण की जरूरत कोनी। फिलहाल तने नहीं करना कुछ, बैठ, मैं तेरे ती दूध गरम कर ल्याऊं, तू पी लिए। तो पागल हो रहे हो के? मैं कोई मेहमान थोड़ी हूँ जो मेरे ती दूध गरम करके दोगे, मैं अपने आप चाय बना लूंगी। इब तो आप बैठो। चल तो फिर दोनों जने चालांगे, इतने मैं सब्जी काट लूंगी, सांझ ने फिर सब्जी भी तो बनानी है। चलो। न्यू बता, मौसी ठीक थी के? हाँ, सब ठीक है। सब बढ़िया थे। खून पी राख्या है, जी दुखी कर राख्या है मेरा तो। के हो गया? क्यां तै बाजे है? मन्ने बूझे या बात, एक बार उन बहुआं ने उठा के बूझ। मैं क्यों उठाऊंगा भाई उन्हें? तू उठा जाके। मैं क्यों उठाऊं? नू देख कोडाणा हो रहा सै, सूरज सिर पर चढ़ी आया, पर अगलियां ने उठण की सुध कोन्या। वा तो एक थी ऐसी लंका, दूसरी और बना दी। तो मन्ने क्यां तै कहण लाग रही है? मेरे आगे टाडा तू भागवान, इन बहुआं ने समझाया कर तू ये बात है। फिर मैं कहूंगी ना किसे ने तो आप भी मेरे लेण भाजोगे। आपके फिर नू होगे, तू बोल ले सरांड। तो फिर इतनी ठाडू बोलेगी ना, अर तो रोले माचेंगे। कोई बात ना, उठ लेंगी। वो बडली ने कह दे, वा निमटा लेगी, या छोटी थोड़ी वारी उठ लेगी। अब बडली ए तो लप्पन दुत्ती सै, करे दे सब उस्से का सै। मैं गितवाड़ा में जा आई, सारा काम कर आई, पर उठण का नाम नहीं सै इब तक भी। मेरे इस कान में राह धारण हो रही है, तू माड़ा मंदा बोल ले। इस घर में रहोगा तो नुए राह धाओगी तेरे कानां में तै। देख ले भाई, या तेरी माँ सै। बता, 35 साल पुराना मेरा फैसला कितना गलत था, आज मेरे समझ में आ रही सै। इसमें किम्मे को रे बाबू, क्यों घूंट मारा है? भाई, के बताऊं? भाई, क्या है, मैं न्यू बता, तेरे तेरी बन्नो बस की सै के ना सै? के ज्ञान करेगी माँ तू? काम उनका सै ना, अपना हिसाब तो आपे कर लेंगी। क्यां खातर रोला कर रही तू? अरे मानू सूं काम उनका सै, बखत तै उठ के चाय पानी दे देवे अर बाहर तै लोग आवे। देखिए रात के बर्तन देख जूठे पड़े, शर्म आवे सै किमे? और थारी बन्नो के बस की ना हो ने तो थाम मांज लिया करो कासण। मन्ने तो काम चाहिए सै, बेटा करो चाहे बहू करो। तन्ने हाथ लाना नहीं क्या के? कितने का हाथ लगाऊं मैं? हाथ लगा लगा तो आज यो हाल हो गया। माड़ी मंदी बोल लिया कर, किसे दिन तेरी माथे की नस जाएंगी पाट, तन्ने उलट उलट के देखे जाएंगे, कुछ नहीं पाना है फिर उसमें। मैं तो न्यू कहूं मेरे माथे की नस पाट जावे, कम से कम इन्ने सुख हो जाएगा। और 11-11 बजे उठ लेंगी ये। भाई या ना माने, या नुआ दंगा लेगी, डट जा, अड़ोसी पड़ोसी सुनन लाग रहे सै, माड़ा शरमा ले। अरे उठ कर एक बार आरती की थाली लाइए रे, जाइए। देख नवाबजादा आया, इसकी आरती तार ल्यूं मैं एक बार। ले भाई, तारूं के आरती? हैं? हैं? अरे ओ कुत्ता, किमे शर्म आवे सै के ना आंदी? क्यों हो गया माँ? ऑफिस में जाण लाग रह्या हूँ मैं तो। ऑफिस में जाण लाग रह्या सै? अरे भीतर पड़े सोण लाग रह्या तू, किमे उठा गुदड़गा ब्याह मत, मुंह धो ले, नहा ले, जद तो जावेगा। लेट हो रहे हूँ, आज मुंह धो के जाऊंगा, जब जूते पहनने लग रहे हूँ। भाई, बन्नो आए पाछे तो नुए लेट होवेगा। ये तो माँ का राज था, जब चाय पाणी रोटी टाइम पे मिला करती, पर ईब तो मैंने कहूँ, तमने पाणी भी पीण कोनी मिले। मैं तेरे ती एक बात कहूँ माँ, तू राम तै ही बोल ले, हमने ऊंचा थोड़ी सुणै है, लाग री दंगल ने। थमने सुणे सै, वे भीतर पड़ी देख मगरमच्छ सी, उननै कोन सुणदा। माँ, कहीं ना तो बकस दे, क्यों सुबह सुबह रामायण शुरू कर दे तू? भाई, या कोना बकसै, या न्यू सोचै है सिर्फ मैं एकली ए सूं इस घर में। यो घर कोना, यो जंगल सै। राण दिया कर माड़ा, शांति रह लेण दे इस घर में। क्यों खामखा जींदे जी मरण के काम करण लाग रही सै तू? बतेरी शांति रहण दूं सूं, our new ना जाइए खाली पेट, ठीक सै, बना के ल्याऊं सूं मैं किमे। ये बना के ले, उतरा राधा स्वामी का नाम ले रखा है, और सुबह सुबह तेरा मुंह बगाड़ शुरू हो जाए। कड़े नाम लेण देवें थे ये, ये दो दो राक्षस आके बड़ गए मेरे घर में। एक तो थी माँ, दूसरी कौन आ गई बे? दूसरी, दूसरी वो है सरकारी सांड है, वो पड़े बिस्तरा में। मैं ठाऊं सूं, थारे बस के कोना किम्मे भी। मैं देखूं कुकर ना उठती वे। आए, ए बहू, आए, ए, के बात? नींद की गोली लेके सोई थी के? जो तेरी आंख ना खुल रही। तो माँ, तन्ने तो बेरा है कर रात ने थारा बेटा वारी आया था, कोना नींद आई। ओहो, तेरा ए खसम वारी आया है पहली बार, और तो किसे के आए कोनी, बखत तो उठे कोनी तू। तो चिल्लाण की कौन सी बात है इसमें? सारा दिन सिर में दर्द रहोगा, आराम ते ठा दे रे। ओ, सिर भी तेरा ए पाटे सै, म्हारा के पाटे सै। ये सवेरे 5 बजे की उठ रही सूं, उठ कर किमे चाय पाणी तो बना दे, वा तो उठे कोनी, तू तो उठ ले कम ते कम। माँ, उठी क्यां तै कोनी, तन्ने तो अच्छी ढाल बेरा है। जीजी तो 5 बजे उठ लिया करे। धाई मस्ताई घोड़ी इब तक ना उठ ली। वो कह्या करे ना, खरबूजे ने देख के खरबूजा रंग बदले। थारा दोनों का तो वो हाल हो रहा सै। तो माँ, क्यों टाडण ला रही है सवेरे सवेरे? और कोई रंग ना बदलता एक दूसरे ने देख के। मैं भी अच्छी ढाल जाणू और जीजी भी अच्छी ढाल जाणे। तेरी आदत हो रही है खराब और खामखा ही चिल्लाण की। अच्छा, मैं चिल्लाऊं खामखा? आए, शर्म। माँ! आज तो या हाथ ठाण की हिम्मत कर ली है, आगे मत कर लिए, मैं ना बर्दाश्त करूं। भाई रोई, तने मेरा हाथ पकड़या? तो मेरे तो गाल किसी देवे, हैं? घणे भाई छोड़ रखे हैं के तने? शर्म आवे के तने किमे? तो अपनी सासू के ऊपर हाथ ठाण लाग रही तू। तो शर्म तो ना आवे है, कितनी बर्दाश्त करेगी बहू तेरी? कति कति पागल मान रही है के, हैं? मैं तो न्यू सोचूं थी कोई बात कोनी, भगवान ने माँ ना दी, पर सासू तो माँ जिसी मिलेगी। तन्ने तो सब क्यां का नाश करके धर रखा है। कितनी इज्जत कर लूं, तेरे समझ में ना आती। तन्ने तो देख लूंगी मैं। हाँ, देख लिए जा। लातां के भूत बातां ते ना माने, तेरा इलाज तो मने तसल्ली ते बांधना पड़ेगा। ये कुत्ते बिल्ली बड़ जा है, सब क्यां ने न्यू पाड़ के कितना अड़ंगा बना दे हैं। मेरी घर में इज्जत कोन्या, देख लिया मन्ने। क्या हो गया? आप आड़े लागे रहियो, न्यू नी, उन्हें समझा दे बहू ने। क्या हो गया? इब किसने के कह दी तेरे ती? मेरे तो कह दी, कह दी होंदी तो बात अलग थी। मेरे तो मारे है छोटी बहू ने। इब कोई जीने में जीना थोड़ी ना है, इससे बढ़िया तो मर जाऊं, वो ही ठीक सै। देख्या, आज तने अपने हालात तो वो दिन मेरे सामने ल्याके खड़ा कर दिया। तेरे ते कहूं था, इन बहुआं ते दूर रहा कर। के करण जा रहे तू इनके कमरे में? ठा दिया ना तेरे ऊपर आज। आगी ने देख ले भाई बात, कोनी बोले ना मेरे कानी, मने बेरा था इस बात का। असल में वे गंदे कोन्या, गंदा तो तू हो रहा है। मैं गंदा? मेरा गू लाग रहा है, कड़े तो गंदा हूँ मैं। बाबू, बकवास करने की जरूरत नहीं है। मारे क्यों है? बेटी। बेरा था मन्ने, कोई कोनी मेरा इस घर में। इससे बढ़िया तो चली जाऊं ना आड़े ते, वो ही ठीक सूं। और मेरे भाई धोरे जाऊंगी और तमने बताऊंगी, देखियो तम। तेरा भाई थानेदार लाग रहा है। चाल पड़ी आड़े मटकती, शर्म कोना आती इसने, बेशर्म किते की। गंदा है, गंदा है, सब काम गंदा है। एक ये है अच्छी है। रह लिए तू है इस घर में। कि जो है। ठीक है, बता दिया, जा रे मन्ने आड़े ते। ए, तो जा की छटक जन है। अपने घर ने जाऊं सूं और कित जाऊंगी? बेशरम डट जा, नू घर छोड़ के नू जाओगी तो दुनिया क्या देखेगी, तू ठा के ही झोले ने। सही है, देखेगी दुनिया। हाथ जोड़ूं, डट जा, मत ना बेइज्जती करवावे। जोड़ रखे हाथ, मैं तो जाऊंगी। अरे मेरे पे गलती होगी, मैंने तेरे ऊपर हाथ ठा दिया, मार दिया। तू मेरे मार ले, मार ले, मेरे मार ले, मार। देख, हाथ जोड़ूं तेरे आगे, मैं तेरे पाँव पकड़ूं सूं, दे मैंने गलती मान ली, सारा क्या आगे, राम राम, मेरे पे गलती होगी। अर जा आज तू चली गई ना, ले, मन्ने मरा मार के जा, अर तो बेशक चली जा। जा। हाँ, तो मेरे नाम का तो मर लिया, मैं तो जाऊंगी। डट जा। चली जा तू भीतर, तन्ने नाश करवाया सारा, तन्ने करवाया सै। चला गई तेरे आगे का सारा काम, मन्ने तो कदे तेरे तै कुछ कही भी कोनी, ले मेरे ते दे दे। तू मेरे ने छोड़ के क्यों जाण लाग रही है? उन्ने तो कही होगी, मैं तो नहीं कहंदी। चल, मैं तेरे पां पकड़ूं, चल एक बार भीतर। सारी तेरी ए भड़काई, बोल रहा है समा, मन्ने बेरा सै सारा चल भीतर चल, हम सारे समझा देंगे उसने, देख। ना। चल माँ, चल, चल, चल। मेरे कहे ते चल, इब की बार लास्ट। बता दी, जो मेरे आगे बोली ना तो जीभ काट लूंगी, देख लिए। बता दिए काजल। ठीक है माँ। समझा दी, कोई सी नहीं बोली कि मेरे आगे। चुपचाप रहोगी तमी। मैं तो चुप ही रही हूँ जिंदगी भर। तेरे आटा में लेण आली यही बात, मतलब है, क्यों आई है या? हाँ। के बात जीजी, क्यों ले आई माँ ने? जाण दे, दे दे इसका बैग, छोड़। ए बहू, ए, डट जा। पकड़ माँ। डट जा बेटी, डट जा। तो इसने भी तो बेरा लागणा चाहिए, जब घर जाके बैठेगी तो क्या हाल होगा, ये घर क्या कर इसका? मेरा तो किमे हाल ना हो, पर थारे ती बजा दिया ना, अगर थारा क्या हाल होगा? अपने हिसाब से नीचे कर ले। देख ले तू। भीतर आ जा। डट जा, जा तू भीतर जा। मैं न्यू कहूँ, मन्ने चली जाण दे आज। हे बेटी, डट जा। वा तो इसी सै जिसी सै। हे, तू तो समझदार सै, तू तो मान जा, मैं तेरे भी पां पकड़ लूं, कह देता है। बाबू, मेरे पैर पकड़न ने तो रहण दो, पर माँ के ना न्यू अक्कल लागेगी, थम ना जाणते इसने, पर मैं अच्छी ढाल जाणगी महीने भर में। हे बेटी, जा तू भीतर जा, अपणा कर ले काम, मैं कह दूंगा उसने। और तन्ने नहीं बोलेगी, तू ही मत बात करया कर। मर गया रे, सर फाट गया रे बनवारी। के कर रहा है? ओहो, मैं भी कहूँ। गांव में ढोल पीट लिए, तन्ने बेरा ए कोन्या। खड़ा हो ले। के ज्ञान करेगी? खड़ा हो ले, एक बात बताणी की मैं। ना तेरे कान नहीं दुखते? सारी हाण तो डंडके ने कानां में गोए राखे। अरे यार, तन्ने के बेरा कोनी, कै दिन हो गया, लीड महंगी जा रही थी उधारी, आज आई है, मैं जी भर के गाने सुन लूं, के रासा हो गया? तू गाने सुणता रहे आड़े, लोग बाग नीचे चमोले सुणे थे। एक बात बता, पहला तो मैं एकली गलत थी जो मन्ने तू हाथ जोड़ जोड़ ल्याया करता, मैं भाज्या करती घर तै बैग ठा के नै, अक माँ न्यू कह है, माँ न्यू कह है। इब के वा भी गलत सै? एक साथ इतनी जणी गलत कोन्या होया करे। इब तो तेरी माँ की गलती होगी। इब माँ जा रही थी ठा के नै बैग, अर बाबू हाथ पां जोड़न लाग रहा था, अर बाबू तै भी कोन मानी, ल्याई मैं ही हूँ उसने। लक्षण तो मन्ने देख लिए, यो ढूंढ बसणा तो सै कोनी, उजड़ेगा। उजड़े दाऊं तरियां का, अर उजड़ेगा तेरी माँ की वजह तै, म्हारी वजह तै नहीं। वा बेचारी तो आई है बिना माँ बाप की वा छोरी, उसने तो छाती के ला के राखणी चाहिए। अर आते जो उसकी गेला एंड बैंड काम करेगी तो वा तो छिड़ाएगी। हाँ, मेरी माँ सबकै गेला टिकलीबाजी करदी हांडै है, इब लग के उसने घर बसाणा सीख्या है, थम ही सिखाओगे इब। मैं तेरी माँ ने पूरी तरियां गलत ना कह रही, लेकिन अगर हम अपने आप पे ना थोड़ा सा उसके खातर बदल रहे हैं, तो उसने भी तो थोड़ा कुछ अपना आपा बदलना ही चाहिए। असल में तो या बोड़िया भी मन्ने इसी ढंग दिखै, जितनी छोटी है उतनी खोटी है या। श्याणा, थम तो बावले हो लिए, या तो अपनी माँ के मोह में और या तो इस काम के मोह में। यार, वा थारे तै बड्डी है, थम उसकी इज्जत करोगे ना, इसी जरूरी कोनी कि थम जागे तो नहीं बोलोगे तो वा थारे गेला लड़े जागी। 10-20 मिनट भोग भाग के आपे टिक जावे, जे थम चाहो तो, लेकिन थम तो बराबर में पाले मांड ले हो ना, फिर तो युद्ध होएगा भाई, कुण पाछा हटेगा? मन्ने तो कदे नहीं उसकी गेला टिकली लाई, वाए राखे हमेशा। तन्ने बेरा तो है, चौक में खड़ी होकर गाल देवे मन्ने, भाइयां ने मेरे ने वारो दे। तू मेरे हिसाब तै उस राही पे तो नहीं चल रही, एक तीर दो निशाने। के बकवास करण लाग रहे हो? इब तो बताओ, उनकी बात हुई आपस में, मैं उसने हाथ जोड़ के मना के ल्याई हूँ। इब तेरा फर्ज बना है माँ ने समझाण का। मैं तेरे आगे भी हाथ जोड़ू हूँ, माँ ने समझा दे। मैं माँ तै बात कर लूंगा, लेकिन मेरी बात सुन ले, जे तेरे किमे काने फुसरे पाए गए ना मन्ने किते न किते, तो तेरे हाड्डां ने छांग दूंगा, पहला बताऊं हूँ। बकवास मत ना करे, मैं किसे तै कुछ ना कहती। बता मन्ने के मतलब, मैं तो उल्टी नू और समझाया करूँ, माँ कुछ मत बोल्या कर, तू चुप रहा कर। छोड़ इब सारी बातां ने, ये बात करे ते समाधान होगा, जाके मोटर बीटने दाब दे, ये बेरा पाट जाएगा इसका पानी आओगा कि नहीं इसमें। हाँ, जाऊँ हूँ। रासा कर रख्या, बाल्टी ठा के राजी कोनी। दिए। अरे समझा दूंगा, जा नीचे तू। अर जान दे कटका दाब दिए उसका, कदे आड़े देखी जाऊं बाट में। करड़ा काम है क्या? बहुत बढ़िया बेटा, पां दाब के लिकड़ जा आगे। माँ तो दिखदी ए कोनी तन्ने, के रोण लाग रही सै, के सै? के हो गया माँ इबे? कुछ कोनी होया, जा तू। माँ, सच में कह रहा हूँ, मन्ने देखी कोनी तू, रोवे है, कुंदरा बैठी है। माँ क्यां ने दिखेगी बेटा, ये तो तन्ने लाल चुंदड़ी आली दिखे सै, उड़े बड़ेगा तू। के हो गया माँ, बताओ भी की? होवे के था, इस बहू ने तो कदे हाथ ना ठाया था मेरे ऊपर, अर तेरली बन्नो ने एक ए महीना होया सै आए होए ने, मेरा हाथ मरोड़ दिया और थप्पड़ मारे बेटा मेरे। उसने थप्पड़ मारे माँ? हाँ। सुना है के? उरा नै ये। भाई, ना बस की ना, तो वृद्धाश्रम में छोड़ आओ, उड़े रह लूंगी मैं तो। माँ, के कहण लग रही है? के कहण लाग रही है? तेरी माँ नै तो खामखां के ड्रामे आवे, ये फेर मगरमच्छ के आंसू बहण लाग गई के? इसके क्यों मारण लाग रहे हो? तो? बता, इसके ऊपर हाथ ठाए तो के हो जाएगा? जे एक जणी गलत हो तो तुम कहते भी अच्छे लगो, सारा गाम गलत सै के? कदे पड़ोस आळां की बात सुण के आए हो? देख लिया भाई, सारी इससे की सिखाई हुई करे या। देवर जी, आप एक बात बताओ मन्ने, एक इंसान हमेशा गलत ना होता। मैं थी पहला, मैं गलत बता दी, फिर या आई, या गलत बता दी। कोई नू तो पूछो इनतै भी, के बेरा इनमें खोट हो। मानूं भाभी, माँ गलत सै, पर इसका हाथ ठाणा भी तो गलत सै। तो देवर जी, मन्ने तो आज ती उल्टे जवाब भी ना दिए। नू पूछ लो, मेरी गेला क्यों होता आज ती न्यू? मेरे ते क्यों भाइयां की गाळ दी जाया करती? मैं क्यों धक्के मार मार के गेट तै बाहर काढी जाया करती? बेटा, सारी बात झूठ बोल रहे हैं। उल्टे जवाब इससे नहीं दिए सारी हाण मेरे ते, जद मैं बोल रही हूँ। एक तू सच्ची बोलण जाणै के माँ? क्या खातर यार रोज की पंचायत बना रखी तन्ने? निमड़ लेण दे इसतै। मन्ने तो किम्मे भी ना करया, जो करेंगे ये करें सैं। इन्ने के नाम करा दो ये सारी जमीन जायदाद। बस, ये बोल कर ये चलेंगी भी इस घर में। अरे भागवान, एक बात बता, देख, एक, दो, तीन, चार, पाँच और छह, सातवां माणस नहीं सै म्हारे घर में, फिर भी तुम आराम तै नहीं रह सकते। तू रोंती अच्छी मन्ने लागे ना, इन बहुआं जी नै कलेश मन्ने अच्छा लगता ना। बेटा, थारे में कोई दिक्कत आ जा, वा मन्ने नहीं पसंद। मैं एकला मर जाते, जब तै राजी रह लोगे तुम पांचू जणे इस घर में। बाबू, किसी बात कर रहे हो तुम? हमने तो कदे कुछ कही ए कोन्या, थमने अच्छी तरिया बेरा है। चुपचाप जिस दिन ते इस घर में आई हूँ ना, अलीमी खींच कर रही हूँ। सारा की सुनी है, जिसने जो कह दी, सुन के बैठ गई, कदे उल्टा जवाब नहीं दिया। हाँ बेटी, ठीक सै, मैं मानूं सूं, फिर भी तू दोनों में बड्डी सै, तेरे ती कोई ऐसी बात कह भी दे तेरी माँ, तो तन्ने भी सुन लेणा चाहिए, उसे में सबकी भलाई सै। अर बेटी, गलती किते न किते तेरी भी है। चाहे तू अपनी जगह 100 की 100 सही सै, लेकिन अपनी सासू के ऊपर हाथ ठाके तन्ने भी वो काम करके दिखा दिया बेटी, जो इतिहास में कदे किसी किताब के पन्ने पे नहीं लिख राखी। अरे लाडो, मैं तन्ने हमेशा समझाया करती ना कि मैं इतने साल तै हूँ इस घर में, पर मन्ने कदे हाथ तो बहुत दूर की बात है, जवाब भी ना दिया उल्टा। श्याणा, गलती इन दोनों बहुआं की कोनी, मेरी है, क्योंकि मैं नू चाह्या करती थी इस घर का हर माणस मेरे ठोकरां में रहवे। और मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। कोई बात ना, ठीक सै बेटी, तुम तीनों ना आपस में एक दूसरे की गेल्या सलाह मशवरा करके बेटी नू सामंजस्य तै बणा के रह्या करो एक दूसरी तै। यो घर सिर्फ थारा सै, थारे ताईं बेटी, और हमने के चाहिए, तुम सुखी रहो बस तीनों जणी। सास बहुआं में रोळा जा होगा, अर तो दुनिया के और घर बासे हैं, उनमें फिर म्हारे इस सुख शांति के घर में फर्क के रह जाए? अरे बेटी, माफ कर दे मन्ने। माँ, thank you. तेरे तो माँ बाप भी कोनी थे, तो भी मन्ने माँ बनना कोनी आया। अरे बेटी, तू भी मन्ने माफ कर दे। आज तक मन्ने तेरे पर बहुत अत्याचार करे हैं। माफी देने के लायक तो कोनी मैं, पर फिर भी कर दे बेटी माफ। ना माँ, माफी तो मत मांगे, पर मन्ने इस बात की खुशी है कि तन्ने तेरी चीजां का पश्चाताप हो रहा है, क्योंकि जिस तरिया तू इस घर ने चलाना चाहवे थी ना, उस तरिया ये घर चालता कोन्या, एक जगह पे रुक जाता, और फिर रुकी होड़ी चीज कदे भी ना भाया करे। बेटा, आगे तै इस घर में कदे लड़ाई कोनी होवे, हम मिलजुल कर रवांगे। ठीक सै माँ, अच्छी बात सै। Our new कहा करे भले माणस, सास बहुआं ने बेटी माने अर बहू सास ने माने माँ, तो लड़ाई झगड़े हुए ही कोई नहीं।